मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति व्लॉग्स में। तो देखो संगवारी हो, हमन पहुंच गए भीमखोज खल्लारी में। तो चलो अभी नारियल वगैरह लेथन संगवारी हो माता जी में चढ़ाए के लिए। और मैं एक साल में तीन बार पहुंच गए संगवारी हो। मैं एक ही महीना में दो बार पहुंचे रहे हूँ, जब एक बार किशनपुर गे रहे हूँ तो, और फिर एक बार और मैं आए रहे हूँ, और एक बार फिर से दे और आ हवा संगवारी। तो चलो ठीक है, बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो अभी नारियल वगैरह लेबो, ओकर बाद फिर सीढ़ी चढ़ते हुए आप मन से मिलथा संगवारी हो। बस अभी हमन खरीदत हवन संगवारी हो नारियल, देखो ये दे। पूरा दुकान लगे है पूरा नारियल के यहाँ। और ये वाले जो पूरा सीढ़ी में चढ़बो ऊपर तक, जहाँ तक पहाड़ दिखत हवे वहाँ तक चढ़बो हमन ह। संगवारी हो, अभी बहुत ज़्यादा तेज अभी धूप हवे और अभी सीढ़ी में चढ़बो। देखो ये दे, फर्स्ट सीढ़ी चढ़त हवन। अब कहाँ तक अभी एक बार में चढ़ सकथन, आप मन से मिलथन फिर। ये दे, छोटे से एक झने बच्ची भी चढ़त हवे। वापस से शिव जी के मंदिर। यहाँ पास हवे शनि जी के मूर्ति और मंदिर भी है यहाँ। देखो ये दे, अभी चढ़त हवन, 70 में अभी नहीं पहुँचे हवन, अभी अत पहुँचने वाला हन। सब हनुमान जी की बहुत बड़े मूर्ति एकदम मस्त बनाए गए है। संगवारी हो, भाविया दीदी मोला मिल गए और खल्लारी माता मंदिर में। तो आपके इंस्टा आईडी का हरे दीदी? भाव्या देवांगन। देवांगन हरे दीदी हा। तो दीदी हा मतलब इंस्टा में बहुत अच्छा अच्छा रील्स बनाथे, मैं भी तो देखथा। आप मन भी जरूर देखो संगवारी हो। और कुछ बोलना चाहत हो दीदी संगवारी लाइक करना, फॉलो करना, सब्सक्राइब करना और दीदी को भी फॉलो करना। जी, thank you दीदी, आपसे मिलके बहुत अच्छा लगा मेरे को। और फिर चलो ठीक है संगवारी हो, और अभी मैं अभी ऊपर चढ़ता हूँ, आप मन ला माता रानी के भी दर्शन कराथा। और दीदी मिलिस त मोला बहुत अच्छा लगिस हवय। तो ठीक है, बने रहो संगवारी हो मोर व्लॉग में। यहाँ पास हवय वेद व्यास महाराज जी। और ऊपर के नज़ारा आप मन देखो संगवारी हो। थोड़ा से और बचे हवय मंजिल हमर, एकदम थक चुके हवं संगवारी हो मैं हा। तो चढ़े का भी हिम्मते नहीं है, देखो चढ़ पाता हूँ कि नहीं संगवारी हो। और अभी मैं पहुँच गई हूँ 756, 60। चलो चलथन ऊपर, फिर मिलता हूँ आप मन से। देखो संगवारी हो, मैं पहुँच गए हूँ अपन मंजिल में। और नीचे के नज़ारा देखो, पूरा पेड़ पौधा बस दिखत है। और कितना बड़े घंटा है देखो। देखो, और बहुत सुंदर से सजाए गए यहाँ ला। पहुँच गए ऊपर में। और ऊपर के नज़ारा देखो संगवारी हो, एकदम पूरा पेड़ पौधा बस दिखत है, घर के तो नाम ही नहीं है थोड़ा से भी। दूर से आ हवे संगवारी हो भक्त मन हा। देखो, कहाँ से आ हो आप मन? अच्छा, धमतरी जिला। देखो संगवारी हो, कितना दूर से आथे यहाँ भक्त मन हा, और इतना मेहनत करके यहाँ चढ़थे ऊपर में। तो कैसे लगत हवे आप मन यहाँ आए हो? तो संगवारी मन ला जय जोहार, और कुछ? जय जोहार। जय माता दी। जय माता दी। तो चलो अभी नीचे उतरथों संगवारी हो मैं हा, और एकदम अभी रेड रेड हो गए मोर फेस हा, एकदम गर्मी है बहुत ज़्यादा। तो चलो ठीक है, अब मैं नीचे उतरथों। देखो संगवारी हो यहाँ के नज़ारा और पेड़ पौधा मन संगवारी हो, और एकदम रेड रेड हो गए हम यहाँ एकदम धूप के वजह से। देखो, तो नीचे पहुँचत हवं अभी मैं हा, ओकर बाद आप मन से मिलथों संगवारी हो।